देरी हे, तहन ज्वालामुखी भई के भपकत हे। नवा नवा म चंद्रमुखी, तेकर बाद सूरजमुखी, तेकर बाद ज्वालामुखी। सास घलो दुखी, बहू घलो दुखी, ओकर संग में पूरा परिवार दुखी। तहन का कहिथे, ए दुखाही, मुहूं ल मत देखतिस रे, अब काबर नइ देखबे? होत बिहनिया सास अउ बहू मन मार ताली बजा बजा के झगरा होथे, ओकर तैं मर जते, ओकर तैं मर जते। मरना जबकि सब ल हे, हे ना? तो केवल ये रामायण ला सुनना भर नइ हे, एला सुन करके जीवन में उतारना हे। रात भर गायन रामायण, बड़ा जोरदार जमायन, लेकिन मन में नइ रमायन तो फेर का काम के रामायण? ये रामायण ला मन में रमाना जरूरी हे, पढ़े लिखे के संगे संग हृदय में बसाना जरूरी हे, तब जाके मानव जीवन सार्थक होही। ओ तैं मर जबे, ओ मैं मर जाहूं वाला बातेच नइ हे। दुनिया में आए ना सब ल एक दिन मरनेच हे, कोनो इहां रही थोड़े। ए दुनिया में जेन आए हे, सब ल एक दिन ए दुनिया ला छोड़ के जाना हे। कोनो जाही रेंगत रेंगत, कोनो घोड़ा हाथी, अउ कोनो दिन बबा जाही, कोनो दिन नाती। काल के गाल में सबो ल समाना हे। तोला मोला सब ल एक दिन ए भवसागर ले जाना हे। तो जाए के पहिली भगवान ल हृदय सिंहासन में बिठाना हे, काबर तन के कोनो ठिकाना नइ हे। जइसे रटहा डारा के टूटत देरी नइ हे, पानी के फोटका के फूटत देरी नइ हे, टेसन ले गाड़ी के छूटत देरी नइ हे, ओइसने तन ले परान के छूटत देरी नइ हे। ते दुनिया में आए तेन मरही जगह, अब आदमी कहाँ जियत हे? मरते तो हे रात दिन, हैं? आदमी जब ले जनम धरे तब ले मरतेच हे। कोनो माड़ी पीरा म मरत हे, कोनो पेट पीरा म मरत हे, कोनो कान पीरा म मरत हे, फलानी सही ओदरते हे। जब ले आदमी जनम धरे तब ले मरतेच हे। सुख लगा के कोनो नइ जियत हे, रात दिन कलहरतेच हे। कोनो सर्दी खांसी म मरत हे, कोनो मथुरा कांसी म मरत हे, कोनो बम्हरी रूख के फांसी म मरत हे, झुंड रे झुल। हैं? तो कहाँ आदमी मन जियत हे गा? जेकर लोग लइका नइ हे, तेन लोग लइका बर मरत हे। अउ जेकर हावय तेन मन, अरे ओकरे मारे मरत हे। नइ हे तेने मन बना लीन, अइसे घला कहिथे कई झन मन, मैं सुनथंव त, नइ हे तेन मन बना लीन, अउ तोर हावय तेन मन हा आसो के सावन के पूरा म बोहवा देबे, महानदी म झोंका जही। तो आदमी जब ले जनम धरे तब ले मरतेच हे, ओकरे सेती कहिथे, जिंदगी क्या है, आइसक्रीम की तरह है भाई। ये जिंदगी आइसक्रीम की तरह, टेस्ट ले लो, वरना वेस्ट होना ही होना है। तो निश्चित ही आज भगवान श्री रामचंद्र जी के आज सुंदर जब दर्शन करिस महाराज दशरथ जी, आज चारों भाई के आज हृदय के अंतरात्मा के ओकर जेन आज दुख रिहिस आज सब मिट गे कहे। काबर ओकरे दर्शन करे के लालसा में बहुते दिन रहिस हे। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। महाराज दशरथ जी कहे लगे कि मनुष्य के जेकर नाम ल सुमरे मात्र से जिंदगी के कल्याण हो जाथे। आज उही प्रभु मोर घर में बेटा बन के आहे, जेकर कृपा के बिना एक पत्ता घलो नइ हिले। राम के कृपा के बिना एक पत्ता घलो नइ हिले। चिरई करे ना चिंव जगत में, ना कोई मानुष बोले। हरि इच्छा के बिना भैया एक फूल घलो नइ खिले। भजन के बिना भगवान के मुक्ति कोनो नइ मिले। आज उही भगवान मोर घर में बेटा बन के आहे। आज महाराज दशरथ जी इतना आनंद होगे, इतना खुशी होगे, अउ खुशी में कहे लगे, परमानंद पुरी मन राजा, अउ कहा बोलाई बजावहु बाजा। आज महाराज दशरथ जी बाजा वाला मन ला कहे लगे अयोध्यापुर के, कहे भैया बाजा वाले हो, आज मोर घर में सुंदर चर चर बेटा के आगमन होए हे। आज चारों बेटा के आगमन में सुंदर जो बधाई के बाजा हे मोर अंगना में बजना चाहिए। जइसे हम मन ला बलाए हे भैया, हे ना, काबर बलाए हे, बधाई बाजा ल बजाही मोर अंगना में कहिके। आज सुंदर अयोध्यापुर के माटी में आज बधाई के बाजा बजत हे। कोन प्रकार से बधाई के बाजा बजत हे, आओ सुनथन एक छोटे से भजन के माध्यम से। जनम ले हे चारों भैया। अब आप सबो जन से निवेदन हे, कम से कम ताली के साथ सहयोग बिल्कुल देना हे। जनम ले हे चारों भैया, अवधपुरी बाजे बधैया। जनम ले हे चारों भैया, अवधपुरी बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया, बाजे बधैया जी, बाजे बधैया। जनम ले हे चारों भैया, अवधपुरी बाजे बधैया। जनम ले हे चारों भैया, अवधपुरी बाजे बधैया। कौन लुटावय जी अन धन सोनवा, कौन लुटावय जी अन धन सोनवा, अन धन सोनवा जी अन धन सोनवा, अन धन सोनवा जी अन धन सोनवा। कौन लुटावय धेनु गैया, अवधपुरी बाजे बधैया, जनम ले हे चारों भैया, अवधपुरी बाजे बधैया।